तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ल दिखात हों हमर गांव के भट्ठा, ईटा भट्ठा। देख सकत हो यार, चिमनी कई गजब के, अउ एकर अंदर बने हे जो अंदर में देख सकत हो, यहाँ पूरा लकड़ी वकड़ी, लकड़ी लगा के ईटा पूरा अंदर सुरंग टाइप लगथे। पूरा नजारा अच्छा है। लकड़ी एमे डलथे तो संगवारी हो, हमन जाथन अंदर गुफा में। रुका रहा, रुका रहा। देख तो संगवारी हो, हमन सुरंग में निकलथन भट्ठा के। ऐसा लगता है जैसे मैं किसी अनजान ग्रह की सतह पर उतर आया हूँ। यहाँ पहचान के लिए कोई चीज नहीं है और ये जगह खतरनाक है, इसीलिए लोग यहाँ भटक जाते हैं। यहाँ कई कई किलोमीटर तक बस एक वीरान बहुत ही दूर आगे हमन ह बीच में। देख सकत हो नजारा। बाहर से बनाना रही। बहुत ही गर्मी लगत हे। कोहरा ही कोहरा। मैं सोचत रहूं कि अंदर ठंडा लगही। नहीं आते हो। चल, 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 चल। हमन आ गए चिमनी भट्ठा। चिमनी भट्ठा से अंदर पहली बार निकल। चिमनी भट्ठा, हाँ भैया। एक बम। तो संगवारी हो, ये अंदर के व्यू, चिमनी के नजारा। ओ भाई, नीचे में राड हे। पहली बार आऊँ जिंदगी में। नया बने हे वो भी। ओ भाई, देख सकत हो संगवारी, ऊपर जो दिखला रहा हूँ, ऊपर के किला। ये देख कैसे बने हे तेला। जबरदस्त है बाबा। मजा आ गया। भागो। नजारा देख सकत हो संगवारी हो, बहुत दूर है, लगभग ये हा 50 मीटर। 500 मीटर है भाई, हाँ, 400 मीटर है। ऊपर, बहुत ऊपर है, नहीं गिन सकों। दिखा संगवारी हो, देख सकत हो, ओखर चिमनी के घुंघवा जाए खरे। अब एखर बाद कोई यहाँ पूरा ईटा मन जलथे। तो संगवारी हो, थकास लग गे बहुत, जल्दी जल्दी आहन। अरे दादा। तो संगवारी, हाँ, हमन बाहर निकल गए, बहुत ही अंदर है, ऊपर, बहुत ऊपर है। देख सकते हो। तो संगवारी हो, ये वही भट्ठा रे, देख सकते हो, चिमनी के अंदर निकले ना हमन, भट्ठा के अंदर। तो संगवारी हो, वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कर देना। मिलते हैं अगले वीडियो में, फिलहाल भंडारा खा जाए।